अदाकारी देखे अब बात में राउर कलाकारी देखे ठीक बा वो लेके अच्छा लोग बा खराब नहीं अदाकारी कलाकारी सब रौरे दे बा। इतना लोग रउआ के प्यार करेला नु कि वो सोचेला कि गोलू जोरे नीचे रहे। हमारी का कहां जाइए तो लोग तो देवर में बड़ा देवर तो लोग पीछे पीछे रही हो जैसे बड़ा जा देवर के नेवर रखी तब की रहे घुरी आई लहरदा ऐसा कोई कलाकार नहीं गाने के लिए तो सब अच्छे गाते हैं प्रियंका खराब थोड़े गावेली अनुपमो खराब ना गाओ निशा को ध्या खराब ना गाओ बाकी होई अरे वाह बुलडोजर बाबा बुलडोजर बाबा ना सलाई कोई फिट हो जाए की रहे घुरी आई लहरदा अरे घर के भीतर आए पिया तो मंगता जवानी अभिया मंगता जवानी अभिया छोटा भर सक तोरे खाती हमर सनी भैया खराब नहीं खे कहले कि सब एथी हो आ तोर एथी ना रहो एथी भगोना सही में तब मंगता जवानी अभिया छोटा चाहत ना रहे कि तू खड़ा हो ना ना खड़ा भइलू खाली हमरे पर ताकत और पागल कर बुकाए जाई गाना सुनाइए गो ओकरा बाद एगो औरी ओकरा बाद राव अभी रौरा बड़ी मैनेजमेंट कलाकार है सही कैसे मैनेज करे के लोग के केहू के सीखे के होखे तो निशा पांडे जी से सीखी जा मनोज ठाकुर जी हां जी तो वो कलाकार का जेकरा फिरे सब टैलेंट नहीं खे कलाकार कैसन कि आई या खाली बैठी सोची कि हम गवही आइल बानी अरे जेकरा नाचे आई उहे न नाची हां जेकरा नचावे आई उहे न नचाई सही बात अजे नाची बाची कहां से कि जब हमी जितेंद्र कहियो जखमी जी के थाती जखमी जितेंद्र कहियो अरे ना सीता हर था आ गोलुआ देवरवा भई बाणे उत्पाती बाकी गीत पर हमारा मजा लिखे तारा के आज इस्तेमाल करबे वो गाना पर अगर वो गाना पर भाव दे देलू रउआ इस्तेमाल कर लेती तो हमारे रह जाते सुनो तारे के वो गाना पर इस्तेमाल करबो अगर वो गाना पर भाव दे देलू तो जीवन में तारे के भुलाई ना कि रतिया में सुती रे जाता आई बरजेश चौधरी जी ये हमारे मामा के लड़का है ये के हवाले कौन कि रतिया में सुती रे जाता
आई के बजरवा नगता जवानी नगता जवानी छोटा बड़े भैया के आशीर्वाद मिला लाखों लाख। निशा जी आई हम तो एक लाइन बोले बनी कोई हाल नहीं भैया के आदेश में। निशा जी बैठो स्टेपनी। निशा जी एगो गाना के फरमाइश में एक लाइन मोबाइल धो दी। सब जनी मोबाइल लेके गावे तो हमारा माथा खराब हो जाला। हाँ एक लाइन बस गावे के बाद और बाद तरह के चेक करो कि तू कितना हमारा प्रति भाव देखा सकत है। वो लड़की अच्छा बड़ी सब बेचारी बाकी जेकर नया भेंट होला वो तनी का बड़ा जाला बेचारा ओकर दोष नहीं। एक लाइन के पहले गुनगुना दी और औरो फेवरेट हो दुनिया के फेवरेट बनल बा हिट नहीं के बाकी जे करे से लोग कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमी ए परो करम तोहर लागे खानदानी बा। हमनी में विशेष साउंड के जरूरत नहीं है। सरस्वती के कृपा से मरीजा गोरियार मिलल बा तो तनी कमे रख सही तारे के एगो गाना के हम मौका देते हैं। अगर जब खड़ा भई बड़ू ये गीत के भाव दे देबू तो जीवन में विजय भैया इनका के भुलाई कबो ना हां इनका के नहीं भुलाई के जल्दी जने देव के बदे दी तनी गाना सुनी जा। हम बताओ तनी ये गाना पे भाव दे देबू तो हम ही ना पूरा हमारी नरगदा बलुआ क्षेत्र है ठार के धरती खुश हो जाइए। एगो लड़की के शादी एगो लड़की के शादी विजय भैया सब्जी वाले बलुआ स्टैंड लाखों लाख रुपए के पुरस्कार भाई सब्जी के पैसा दे देगा। एगो लड़की के शादी बड़ा कम एज में भइल बा। आज तरह के चेक करो तनी हम यूट्यूब वाला चढ़ाई हम निशा को भाव दिखाने में आपका देखते हैं कितना तैयारी। लड़की के शादी बड़ा कम एज में भइल और पीछे जा बैठ सकत रुके ना बैठ सकत ओढ़ के बैठो। हाँ और तनी आगे करो। ए भाई कलाकार भी है शादी भइला से खुश बिया तो भगवान से बार बार निहोरा को के कहती है ये भगवान तारे के चेक करो तनी ऐसे गीत गावत चेक कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा तोहरो के चेक करो हमारे अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान अरे जन बिहार हो खेती देखिए आराम से गोली लगल घाव आराम से भाव देती
कि सुनी सुनी भगवान अरे जन बिहार होके दी और गाड़ के कहे अरे कि आज राजा जी के घोरवे आलू के बोरा समझ तनी भाव सुनी सुनी देखिए निशा जी डांसर और बड़ी अच्छा बा गायकी तो हम फैन हई लेकिन एगो बात जानी आज जितना लोग भी गायिका बाड़ी नयका युग में अजय चाचा आज जितना गायिका बाड़ी नयका युग में ये लोग यूट्यूब वाला हो हमनी के वो गीत सुन ले बनी जा जब सीडी के जमाना रहे व्यवस्थापक महोदय जी खाली किनारे करे के कहले बनी उतना मत घबराई काम हमार निकले दी देखिए निशा जी रौरो के कहतनी सनी भाई रौरो के कहतनी कि हमारी एज 23 साल जरूर हो लेकिन हमनी के सीडी जब सुनी जा भाड़ा पर लेके 5 रुपए पर मिले वो घड़ी कौन गीत होखे ये सब होखे ना वो घड़ी कौन होखे तोहरों से कम हम भावदार ना है देखो सीडी के जमाना जब रहे आज है यूट्यूब कैमरा ही तो रोजगार हो गई बा पहले के लड़का जब नौकरी ना लगे तो सूरत जा सो दिल्ली जा सो बॉम्बे जा सो परिवार चलावे खातिर अब तो यूट्यूब वाला भाई बदनाम करे खातिर कैमरा चलावता है बाकी कुछ अच्छो बा प्रचारो होता लेकिन रौरा जानी प्रियंका तू जानो तोहरो के कहत नहीं देखो पहले सीडी के जमाना में कौन गीत होखे पूछ कौन तेरा सीखे के पड़ी ढेर दिन जिए के बात कि मेरी अरे तड़पे जवानी तड़पे हमारे नाम गोलू राजा और सुनले की कहते हैं मैडम कि राजा जी के उठावा में उठ जब सती राजा जी के उठावा में उठ जब भगिना है ना का बड़ा पहले केहू के भगिना है नो संदीप तिवारी जी फुक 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 वारी दिलवा ये हमरे अजय चाचा गोर सरोला कला पर खुश हो गए ई गांव जोन क्षेत्र बा एजा सब गाना गाई तो ना चली एजा तनी लय से मार करे के पड़ी अब पुरान की जा अब तो माहौल ऐसा बा कि हम लड़का भी मार दे तनी बच्चे पुरान के हम हो पास्टर बने के फेर में बन की रात भर अरे लोभ के करियो में हे करू जी की रात भर लोभ के करियो में की रात भर लोभ के
निशा जी के नाच देखल जाओ काहे बाकी एगो अंतर है गबड़ा से है जानत नहीं कि आज राजा जी के कोरवे में बहुत आज के ऐसा गाना बाड़ी सब भैया जौन पैसों भी गला पर वायरल हो जाला लेकिन हमार गीत छठी माई के कृपा बा सोनू बाबा और सरस्वती के कृपा बा कि बिना प्रचार कइले वायरल हो जाला जानकारी कौन लोग सुनले हो इहो लोग सुनले बा ए मैसेज करके बल्लो कौन गलती कोई नहीं पहिला भेट में कौन गलती कोई नहीं पहिला भेट बड़ा जानकारी बना है कि गोलू दर्द होता पेट में और कि रोआ गनगनाई पिया मोरा जब उठाई ठाकुर मनोज हमार जियारा जुड़ई बाद सरगम पधनी सा हे बोलू राजा के अरे परेशान हो खेती कि आज राजा जी के कोरवे जवान हो खेती आनंद आइल हा बाकी ताली